कबीरा। हा, हा। कबीरा रे कबीरा। जब हम पैदा हुए, हमरो ये जग हँसे। कुछ करनी ऐसी कर चलो, हम हाँसे जग रोए। भिया। हा, हा। एक जाग तुकाराम महाराज कच, मरण माझे मरुनी गेले, मला केले अमर। अमर। वा, वा। आणि आज हा, हा। Hello, hello. हमारो हरिभक्त पारायण खिराजी पोमा राठोड। वा, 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 वा। एर तेरावी निमित्तेती। हा, वा। आणि तेरावीन घडान लावाळ ओर सुपुत्र। हो। पांडुरंग खिराजी राठोड, विठ्ठल खिराजी राठोड। वा, वा, वा। आणि ओर पश्चाताप लार। हा, हा। ओर बेटी सागर पवार। वा। मीरा चव्हाण। वा, वा, वा। यात्रा हातभार लगाताणी। वा, वा। बापेर कार्य पाच पाडरेच महाराज। कोनी काई? हा। आणि मोठी दकाने आईस। दन भरो अन्नदान। हाव। आणि रात भरो नामदान आणि दकाने तो घणीच मोठी दिकारी। करण भिया। हा। तीन भजने आयेच आम, ब्रह्म विष्णु महेश। महेश। हमारो काम छ तयार करेरो अब। वा। अब तयार करेरो के स्टेप दी स्टेप। कोनी का? हा, वा। हमार उत्तम भियार काम छ पोसेरो। वा। हा, वा। आणि झोल ढाको ढुकाय महाराज कतेरो रको। आऊ छ आयोज महाराज कनेरोच। लास्टेर महादेव छ कच। महादेव चुकला मग कव्याचे। जरा हेटव। महादेव छ कच। हा, हा, हा। महाराज। हा। असे आगबुक्याच महाराज चावच, पण काय करू? हमार महाराज येन असेच महाराज लागरेच। मार नलडो साथ कोनी रे। काय करा, कार्यक्रम घडे गे, महाराज यार नलडो साथ कोनी देरो महाराज। करण। हा? सगुणी माओ। वीणावाळी माओ वे। चल। हाके पडगी तो वेळा मत लगाय। चाल भयारी माओ वे। संत के। परमाण रेणू मन क्या कन बोले मैं ना? परमाण रेणू महाराज, परमाण। संत के। हाव। मंगले मांगले शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु, हा, शांतिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै, नमस्तस्यै, हा, हा। नमस्तस्यै नमो नमः। हाय नु परमाण रेणू मन क्या? भाऊ, या हिरव्या वाऱ्यात थोडा आवाज ट्रेबल वाढव बरं। या, ओ या। आवाज आहे की नाही बापू याला? ओ याडी। हा, आवाज वाढव थोडा भाऊ। हा। सोयाबीनेरी वाते घर रेदो आब। हा। भजन सांभळो आज। भजन सांभळो याडी आज। हा। सांभळे सरीक महाराज आहेस। कोनी का? त्रिवेणी संगमी। हा, आज खाली भजन सांभळो, सोयाबीन रेदो। हा, हा। फुटगी तो फुटगी। फुटगी तो फुटगीस। महाराज देना का तुम्ही भरपाई करन। करण। हा। थावते वेगम सुरुवात करूच भिया। हा। करण। हा। ओ गौरी गणेशन शब्द रूपेती हमार महाराज हाकार नाके। हाकार नाके। सेवा भायान। बला लिदे। ई व्यासपीठ करता थोडसे शब्देम बलावचू। हा, हा। करण, हा। भीमारो बालकिया हे गोरूरो सेवकिया। सेवा भायारो। ए भीमारो बालकिया हे गोरूरो सेवकिया। सेवा भायो। मोती वाळा रे। भीमारो बालकिया। गोरूरो सेवकिया। हा। ए वाटाडी जोवा सारे तार। सेवा भायारो। वाटाडी जोवा सारे तार। कसेन? कसेन जोवाचा महाराज? कसेन बलार भिया? हाव। हबाल कोनी महाराज? को, को। हे वायर मोकळं करून द्यावं महाराजाला। हा। हबाल महाराज के। तुमचा। महाराज अडकून पाडशील बापू आमचं। त्याला जरा मोकळं लई करा। दिवसापासून पोसायलो त्याला। हा, ते हाय म्हणून, ते हाय म्हणून आमची गाडी आहे। कोनी का? हाव। हा, संत मिलन को जाइए, तज माया और अभिमान। वा रे वा, वा, वा। एक आगे बढ़ू तो कोटि कोटि यज्ञ समान। हा, एक एक पग असे। हा। हमार पगेच का यज्ञ सरी काय महाराज? हा। हाव। यज्ञ चाल रे जु पगे पडीच काय? हा। अरे हम तो हालिया नाच जुना तेंड रे जान रे। हाव रे महाराज। हाव। काय याडी, खरो केरो छू खोटो? हाव, हाव। हालिया येऊ ना तर धसड फसड, धसड फसड। वजन जास्त महाराज रे। हाव नी। न ताल न सूर। काहीच छेनी। भजनेन ताल बी चाये, सुर बी चाये। हाव। कारण भीमारो बालकिया ए, गुरुरो सेवकिया। ए सेवा ए मोतीवाळा रे। पेलो अवतार लीधो गवळ्या रे घर। आहा। आहा। देवदत्त गवळी याडी सत्यवती रे। बोला, बोला, बोला। बाडी मा भरो रे आनो, भीमारो बालकिया। सेवा बायो। मोतीवाळा रे। पेलो अवतार देवदत्तेर घर लीधोस। हाव, हाव। धरण गामे म याडी सत्यवती छ। ओर उदर्या लीधो महाराज। अन तुंबडी माईती गहू काढो। देख, देख। कोण? सात खंडी। ऊ आपणो धानो सात। ऊ काढो महाराज। कोनी काई बा? आबेर काढच काई? आबेरीच सात धानू सात। पाली भरी जारी कोनी महाराज खेते। वरे। चिबडन चले जारी। करण। वो वगैरे। हाव। हा। करण एक जाग पाईन नाकूचू ब्याम। हाव। अंधारे मारी मग वजा गजान भाटा मारी आळो मनक्या। कोनी, हमार महाराज वजा गजानच महाराज। हा। अंधारेम कतीच फेकेनी। हव। अन मग हमेन वाट भुला गीच महाराज। मग भाटा माररो छो अब ये एक कोटेवाळे महाराज। जे झूल ढाकन आवेलो नी झूल। हाव, हाव, हाव। कोनी उठ बुडो ठाडो मस्त बोलो बिचारो। हा, वो बुडो मस्तच। आपण बादे मी महाराज डायरेक्टच केनो महादेव छू कलागो मग। अरे माटी छाती चढचढन जारो हमार उत्तम भिया रे। हाव रे, हाव। कोनी का? हा। सोबू काय वात? हा। के? के महाराज? धरती चले 10 इंच, मै चलू पुरा ब्रह्मांड। वा रे वा वा। हाव। पॉइंट सांभळो। धरती चले 10 इंच, मैं चलूं पूरा ब्रह्मांड। पूरा ब्रह्मांड। दो आंखें, तीन सिर। वाह। छह है उनके पाँव। वाह। दुड महाराज सार रात। हा। हाव, जमेनी। दी आंखी छ, हाव, हाव। तीन मुंडी छ, पण छो पगे छ। छो पगे, छो पगे। करण, हा। भीमारो बालकिया ए, गोरूरो सेवकिया। ए सेवा बायो। मोतीवाळा रे। ए दुसरो अवतार अंबरीशे घर। हो। हा, हो। पिसा आवगे की थांबेरो। हा महाराज। पिसा आव जाय, हम सार रात थांबा जा नी, तू लेव कर पर। खाते नाके लगत महाराज। अव। बाबू सकाराम चव्हाण, राहणार ठोळा। ए मार भाई सामुती 101 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा। तार भाई छे तो चव्हाण, मार भाई छे। मीराबाई भुराबाई चंदू जाधव, सुरुळवाडी, ए मार भेने सामू पण 101 रुपया। एक यादी कर लो हो सेवालाल। मोताबाई भीमा चव्हाण, शिवाजीनगर, ए मार भेने सामू पण 101 रुपया भेटाई। काही नाही, हा। साहेब पोमा राठोड, सुरुळवाडी, ए मार भावकी सामुती पण 101 रुपया भेटाई, धन्यवाद। हा, हा। महाराज, 20 आणि 21 बंद छ। महाराज, खोटो बोलो बेन। वा। 20 रुपया आणि 101 कोच पण ये देख। वा, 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 वा। दच सेवा भाया। दच रे। हा, लेवा। दुसरो अवतार सुरारे सातेरो। करी से राजा याडी सत्यवती रो, यवनेन मारो रे बो। ए सेवा भायो। मोतीवाळा रे। दुसरो अवतार सुरा शेवटेरो। आहा। बोला। अंबरीश राजा याडी सत्यवती रो, यवनेन मारो रे बो। यो। सेवा भायो। मोतीवाळा रे। दुसरो अवतार। तिसरो अवतार। दुसरो अवतार झापा बरुडेर हातेती। हातेती। झापा बरुडेर कृपा प्रसादेती। वा रे वा। हाव। सुरासात जन्मेन आयो। सुरासात जन्मेन आयो। आणि सुरासात। हा। यवने पाती तीन वेळा बरोबर, पण चौथी वेळा। वा। याडी जगदंबा। देख रे। ओर सहारा बणी। बणी, बणी। आणि भीते माईती हाडका काढ काढन। वा। ओन जीवतो किदी आणि यवनेन ठार किदी, ठार। अतराच कोनी रे भिया। हा। तिसरो अवतार सेवा रे लालेरो। बोला। ए सेवा भाया। हा, हा। भीमा नायक याडी धर्मणी रो, गवा चरायो रे बो। ए सेवा भायो। मोतीवाळे। तिसरो अवतार सेवालाल बापूरो छ। हा, हा। साती देवेर कृपाती, साती देवीर कृपा प्रसादेती। देख, देख। कोनी काई? हा। याडी जप किदी। किदी। आणि भीमा नायक तप किदो। तप किदो। जना वसो लाल आयो। जना वसो लाल जन्मेन आयो। आबेर भी लाल छ महाराज। हमार महाराज कोई तरीके। हा, हा। सेवा भाई आऊ केरोच, पण याडी बाप वसे लागरे कोनी के लागो। हा, हा, हा। लाभरे कोनी। लागरे कोनी। म कूचू हम छेई, तम तरी बणो नी रे। हा, हा, हा। तम तरी बणो। केवा तरी बणो, तमार घर तो आयेनच साहेब। हा। हम छेई नी। गोविंद महाराज। हा? आबेरी लाल छ। छ। पिलेन लाल बाल वेदा चारे तणो। वा, वा। ये लाल। हा ब। आर ऊ सेवालाल वेगो। ऊ सेवालाल वेगो। पृथ्वीर मोल वेगो महाराज। हा बरे। हा। करण। हा। करण। वा। सुरुवात करूचू। कर महाराज सुरुवात। ब्रह्मदेव छू, ब्रह्मदेवेर पार्ट म लूचू आब। आणि बाकी लच काय को महाराज? कोनी काई? दिकारो जाकार, हा। हा। लेलच। हा। करण सेवाभायान वंदन किदे आपण। वा, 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 वा। आणि लगेच आपण कार्यक्रम सुरुवात करा। हा। एवढी जगद्गुरु तुकाराम महाराज को। को। तुका म्हणे मुक्ती परणिली नोवरी. हा, हा। आता खेळी मेळी चार दिस. वा रे वा। याच दिसासाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिवस गोड आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा त्रसनेची. वा रे वा, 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 वा। अरिमा नामेर जे बापूरो जीव आज बी छ। छ, छ। आज। छ महाराज। तेरवीर अन्न खालेन। खालेन। उचो निकळोच पण। पण। वा। हा। कोनी काई? वा। हव रे। हव। ओर धाव खुट जाणू। हव। आणि आज धाव खुटाय का? ये तीन महाराज बलायच। ये तीन महाराज बलायच। कुण खुटाडच वो देखो महाराज। कोनी काई? गीत बोलेर छेनी। याडी देरीची मोजरीची। हव रे। हा। अय बेटा। वा। देरीची हिसाब कर रीची। देरी, देरी। चालेल। हा। कारण ब्रह्मदेव, देख रे। ब्रह्मदेवेन पाच मुंडी, पाच। मुंडी। चार मुंडी आची पण एक खराब, एक खराब। कोनी काई? हा। छोरा बरमय झुरा रोच मुंडी कारणार। बोल, बोल, ए बोल। छोरा बरमय। ए। छोरा बरमय। चल। छोरा बरम। रोज मुंडी कारण। हव। पियुष विठ्ठल राठोड, ये हमार गुरुबंधु। वाह। एरो सुपुत्र। हा। एरे सामती 101 रुपया भेटाई। धन्यवाद। धन्यवाद। कळगो महाराज भजन वन। कळो भजन? हा, कळगो, आते त्यां कळेज वाळा। छोरा बर्म। जुर रोज मुंडी काढर। तात्काळ कळ जाणार भजन। वा, वन भजन कच रे। बाई बापडी तो घणोच गीत बोलच महाराज। वसे गीते भजन चाल रे जेवढी। मन तो वाटो आपणो चालच कोनी को। हा, पण दकान घण मोठा अमेरिज महाराज कनेर छेई। कोनी काय? हवा। काय तमेन ज्यादा घलटन कोनी बोलेवाळो भिया। हा, हिसाबे तीच चालेवाळ छा हम बी। कारण जात जातो हा, खोळेम भाटालेन फरेवाळ छे बापू ये। हा, डुंगर डुंगर कोनी? हा। हवा। हवा, काय किया? हा। छोरा बरमो। छोरा बरमो, छोरा रोजा मोरे घरोळा। ए, पाच मुंडी देखो वही बरमेन छ रे। ए हा। हा। ए हा। बोला। चार मुंडी आची पण एक खराब रे। ए छोरा बरमो। मोरे घरोळा। छोरा बरमो। चार आचीच पण एक खराब कुकाई छ? कुकाई छ महाराज? ई तो ब्रह्मदेव छु, निर्माण करेवाळो छु म। हाव, हाव, हाव। बराबर छ। छ। पण मार मुंडी एक गद्दळ छ। वा, एक खराब छ। चार आचीच महाराज। हा, हमारो हरिभक्त पारायण, मार गुरुबंधु गोटू विठ्ठल जाधव राठोड, सॉरी, हा। हा, राठोड। मार गुरुबंधुर छोरा। वा। बेटा, एरे सामू पण 101 रुपया भेटाई। हा, हा। सेवाभायार आशीर्वाद। चालू भजने सुरुवात महाराज। आणि चालू भजने सुरुवात। हा। कारण एक मुंडी खराब छ रे। छ, छ। कोनी का? हा। सरती आंकी ती देख। वा। सरती आंकी देख, बामण आये है। हा। झाक दो देख, सपटके शेवटान गल्लो। वा। कुणस? हा। पाचवी मुंडी। वा। जना ए चार क काई मुंडी छी। हव। काई मुंडी छी। हमेन खायत देरी कोनी। मारी याडीर बात कूचू या। हा। मारी याडीर बात कूचू। हमार महाराज डोकरी। हा। हा। नवीन वायाकरण लायो म। महाराज नवीन वायाकरण लियायो। भिया। हा। म नवीन वायाकरण लायो। लायो, लायो। एवढी वाया वच काय पण? कोनी काय बगर वायर छ काय महाराज? वाया वेमेलेच एवढी बी। हा। नको काय मार एकलेरोज वेमेलोच काय? कोनी, कोनी, कोनी। हा। हा। वायाकरण लायो। हा, लायो। जना। हा। तांडेवाळी बाई बापड्या या शांता। हा। काई बोडी लाई या। काई आज बोडी लायची याडी? या शांता। हा। काई आज बोडी लाई या। काई आज बोडी लायची? 5-6 महिना किदी भिया। वा, किदी। 5-6 महिना किदी। बोडी सेराई। बोडी सेराई। हा। पण 5-6 महिनार बादे म। देख। हुडे शांता। हा। काई बोडी छे तारू। काई बोडी छे तार। हा। हायनून कळूया। न वेणू। कारण हा। ये मुंडीन दुसरी मुंडी चिडाय लाग, दुसरी मुंडी चिडाय लागे। ब्रह्मदेवेन देखो पडरो विचार। बोला। आहा। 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 बोला। ये मुंडी ती मन कुण बचाये रे, ए झुरा मने मा। ए। थोडा बरमय। ब्रह्मदेवेन देखो पडगो विचार। आहा, आहा। येई मुंडी ती मन लागरोच डर। ए छोरा बरमा। छोरा बरमा। ये। आवो तो बोलो, ना आवो तो मत बोलो। हा, हा। मार बोलेर प्रयत्न करूच के पण दोष छे। छे, छे, महाराज। कोडो छे। आणूच लागोच सेवालाल तोन। आणूच लागोच गुरुदेव। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। हमारे उत्तम महाराज। ओ कच? हा, काई कच महाराज? चालू रे कलागे, तांडेवाळेन तो एंडे कर नाकेचा आपण. हा, इंदून तो एंडे बणा नाकेचा. हा ब. आप जा कलागो आंगेर तांडे. हा. हा. हालो. मोठे तांडे तो सिटी ठिकाणा. हा. अब कलागो मोठे तांडेवाळेन जान एंडे करा. एंडे करा कलागो. कुण क्या दिमागेन केरोस? केरोस महाराज. आणि एर बादे म? हा. ए चले गे गंगाखेडे लगस. चले गे गंगाखेडे लगस. आणि आंग प्रवास र कसेरो? घणमेरो प्रवास, मुंबईन जान वेंडो करा केरे. हा, रेलेरो प्रवास. हाव रे. जना क्या दिमागेन कच? ए, आपण तो सारी गंगाखेड तालुकान एंडे कर नाकेचा कलागो. कर नाकेचा कलागो. अब मुंबईन जायेर छ एंडे करे. आणि मुंबईन जान एंडो करेर छ. आपण तिकीट काढायचं काही गरज छ कलागो. काहीच गरज छेई कलागो. रिझर्वेशनेम बेसा. संडास कच. हा. ओ दिमागच काढलं भा कलागो, टीटी भारी खराब रे. हा. वा. आपण हात दिटेच कोनती कलागो. हा, वा, दिटेच कोनती. आवगी रेल. आवगी रेल. गाडीम चढगे. चढगे महाराज. एक दी ठेसन चले गे आंग. हा, चले गे, चले गे. आणि तिकीटेवाळा आयो. तिकीटेवाळो ticket, ticket, ticket करतो आयो महाराज. आयो तिकीट, तिकीट करतो. हा, हा, टीसी. दिमाग देख लिदो. दिमाग देख लिदो. साळो छोडेनी कलागो. छोडेनी, छोडेनी. कच चले गो? हा. आंग दिटो कोनी, पाच दिटो कोनी. जान संडासेर डबाम घुसगो. अन माईती बटन लगा लिदो. दिमाग. दिमाग, दिमाग. अब रेगो क्या? अब क्या रेगो महाराज? हव. हव. टीटी वळखलच केर कन तिकीट छ न केर कन छेनी. वर माते पच वळखलच, उ सण कु चल रे छ न कु उतर रे छ न, मुंडो कतरा नाराज छ. हा. एकांद दन रेलेम जान देखो नी त महाराज. बगर तिकटेर. हव. जना? हा. ई चुळचुळ कररो. चुळचुळ कररो, ई वळख लिदो. हा. हा. टीटी जान हात पकड लिदो. पकड लिदो. Ticket. Ticket. ई क तिकीट छे. तिकीट छे केंदो सरबळायन लगो. छे. हा. पर तेरा नाम क्या है? मेरा नाम क्या है? वाह। साळो कलागो, मनच केरोच मार नाम। रगेल दिकारोच काई को? उजी कच, अबे तेरा नाम क्या है? अरे भाई, मेरा नाम क्या है? उ ढेर खरो केरो वर नाम छ जको। पण ये टीसी वाळेन कत कळरो? जना टीसी कच आता माझी सटकली कलागो। दी चार मुटकाडी मेलो। हा। के रे? वाह। ओ क्या रे? मेल दिनो। आणि कच, अबे तेरा दिमाग किधर है? अरे भाई, मेरा दिमाग संडास में है। वाह। कळी वात? कळी कोनी महाराज। हा, वा, वा। हा, वा। हा, थांबो, थांबो, विषय चालेच वाळो छ। करण? हा, हा, करण महाराज। मार, हा। पॉइंट रे पॉइंट। महाराजेर पॉइंट रे, एवढी सांभळो ध्यान देन, गडबड मत करो। मार पॉइंट रे ब्रह्मदेवेरी पाच मुंडी बराबर छ। हा, हा। एक मुंडी खराब छे, मुंडी तोडेर छ। तोडेर छ। तोडेर बादे म। हा। हमार उत्तम भिया सुरुवात कीदो, मस्त कीदो, और विषय कोनी रू। हा, हा। पण म महादेव सारू काढ मेलतो। हा, हा, लारेरो। पण महादेव कतान चटी आंगळी प्लेन फरतो रोज। वाह। वो विषय वेगळो रेगो तार दक्ष राजारो। वेगळो छ। हब। हा। धावते गेम केन जाऊ छु। हा। झूला झूले झूले ना आवो। ओए रा। झूला झूले रे। झूले ना आवो, ओए रा। ए झूला झूलो। झूला झूल रे। चालूच काय हो? ई चालरोच काय महाराज माई? अरे याचा आवाज कर बापू। हॅलो। हा, मुंडो घाल। झूला झूले। झुले ना आवो कोई रे। झोका घालतीन तो झोका। झुलेर बराबर रे महाराजोन। हवा। कोनी का? सांभळ ज्ञान तारो, वो ज्ञान तो वेगळो रेगो। वेगळो रेगो। हा। सावित्री कलागो तेड नजर गी, महादेव तोड नाको। वाह। ओय। हा। सावित्री तेड नजर गी जना महादेव कोनी तोडो। कोनी तोडो। ब्रह्मदेवेर रेत स्खलन हुईतो। वाह। तोडे कोनी। ब्रह्मदेवेर रेत स्खलन हुईतो महाराज। ई पॉइंट रेणू मन क्या कर। हा, हा। वजाव टाळी एकणा। वाह। टाळी वजाव एकणा। टाळी वजाव। Point two point भजन सांभळो महाराजेर। हा। विचू ढेर बारक्या दिकारो छु। वा, पण दणको सारखोच रच। मोटेरो बी न बारक्यारो बी। गावरानी इचू कच, मन रबलेर नाही दाखल छे। उ विचू काय केरी मला जो करच महाराज। करण। हा। झूला झूला रे। झूला झूला रे। ब्रह्म झुलरोच मुंडी कारण। आहा। आहा। हा। नाके मारो इंद्र देवेन रे झूला झूलो। झूला झूल रे। इंद्रदेव हाकारो, देवेर राजा छी क लागो तू। देवेर राजा छी। तू देवेर राजा छी। छी। कुई करन मारे मुंडीन। वा। हटा क लागो। हटा, हटा। मुंडीन? कुई करन हटा। मार धडे कंती वेगळ कर कहा। कहा। कती होम हवनेम जायेर लाज छुटेला क लागो मन। छुटेला क महाराज। कती सत्कार्यम जायेर लाज छुटेला। लाज छुटेला। हटा करन केरो पण इंद्रदेव कच मारो लाज। वा। छेनी। छेनी, छेनी। ओर बाते म। हा। चलो जारो मा देवेरे कना। बोल, बोल। वा, वा, बोला। हा, हा। हात जोडन लागो केयेन रे झूला झूले, झूले रे, आवो गोयरा। झूला झूला रे। आवो गोयरा। मार विषय केन, तमार विषय समज आवळो छे ना? हाव, हाव, हाव। महादेवेन के लागो, मार लाज छे एक लाख तोडेरो। छे, छे। हालो। कारण जे मुंडी तोडेवाळो छ, छ, छ। ऊ मुंडी वोन खावाळ। खावाळ छ। ऊ मुंडी वर लार लागेवाळ छ। लागेवाळ छ। कोनी काई? हवा। शेवटी महादेव हुशारीती किदो। वा। मातो लढाय महादेव। मातो लढाय महाराज, मातो। दो भाग लागो माहिती काढे तो विष्णू काढे खाली। हाव। आणि आज बी विष्णूच मध्यस्थी करेवाळो छ मार। वा। बराबर छ। मध्यस्थी विष्णूच काढेवाळो छ। करण बा। हा। शरदार काढो र काढो विश्वास रे। हा, बोला। हे पण जावो देवेरो। शरदार काढो र काढो विश्वास रे। हा, शरदार काढो। र काढो विश्वास रे, बण जावो देवेरो दास। देवेर दास बणो। कुण बणी देवेर दास? हा बरे। संत जनाबाई, संत मीराबाई, संत गोरोबा काका, आपण दास बणाचा काई महाराज? आहा, आपण आपणे वतरा वर्णनच छे दास बणेर। अरे केदिने अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझ्या विष्णुदासा भाविकासी। ये तो उजवाळ लागरीच महाराज, काई चाल रो, काईच कळरो कोनी। करण। हा? शरदार। शरदार काढो रा काढो विश्वास रे, बण जावो देवेरो दास रे। ए शरदार काढो रा काढो विश्वास रे, बण जावो देवेरो दास। अशा प्रकारे ती देवेर दास बळेच। हा, बळेरच महाराज। दास बळेर छे भेन, डास केप लोई पिवच। हा, डास जको लोई पिवच। दास बळेरच दास। नैतिक नंदू चव्हाण, राहणार नाशिक, मार भाईजे समुती 21 रुपये भेटाय। धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। एकदा कविकार के हे। के महाराज? एकदा कविकार के हे। के? माय। हा। आई। आई। मम्मी। मम्मी। मामा। मामा। वा। एवढी काय कच? एवढी? याडी। याडी कच महाराज। हा। आणि कविकार सुंदर तऱ्हाती कविकार मेरेच। हा। आई माझी मायेचा सागर. दिला तिने जीवना आधार. आई माझी मायेचा सागर हो. दिला तिने जीवना आधार. कोनी काई बा? अरे वा, वा, वा। लख लख त्या रानात. हा, हा। तळपत्या उन्हात. वा, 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 वा। माझ्याच साठी तू ग आई कष्टाच्या घामात. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आधार. अत्राच कोण रे? हा। शुक्राची चांदणी तू, वा, वा, वा। चंदनाची कोर. वा रे वा। शीतल तुझी छाया माते, हा, हा। हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये हा। उभं आयुष्य काढीन. वा। आई तुझ्याच साठी मी ग देवाकड हे मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने वा। जीवना आधार. अरे माय म्हणजे काय असते? माय म्हणजे म्हणजे दुधावरची साय असते गोविंद महाराज. माय म्हणजे काय असते? माय म्हणजे लंगड्या वासराचा पाय असते. आणि माय म्हणजे काय असते? माय म्हणजे ज्याला नसते त्यालाच कळते रे. बराबर फोटो घे भाऊ. हव, जेन छेई जेन कळच महाराज. हा. हा. एरी लट्टा कडान कोनी फररो महाराज मग. हा महाराज, एरीच कोण लट्टा कडान फररो बापू. शेरदार काढो र काढो विश्वास हो. शेरदार काढो र काढो विश्वास रे. ए शिव केरोच ब्रह्मदेवेन. आहा. आहा. चलो जोरे मागी सनुकन. वात कुछ भडाता रे रे ध्याने महो. ये. सरदार काढो र काढो विश्वास हो. ये. हा, महाविष्णू गंजो कला तार काम ऊच करिये. हाव. कोनी काई? हा. कारण अवतार लेर काम ओरोच. ओरोच महाराज. दैत्यार खंडन करेर काम ओरोच. ओरोच. वा रे वा. आणि शेवटी महादेव, हा, ब्रह्मदेव विष्णू कन गो. गो, गो. हात पगू पडन काही कर क लागो. देख, देख. पण म्हणे मुंडी कंती बाजू कर, बाजू. करे. ब्रह्मदेव, हा, विष्णून कीव आई भिया. आवगी, आवगी. रामचंदू जाधव. ई आई माझी मायचं सागर. सुदोलो करन, एरे सामती 101 रुपया भेट आई. धन्यवाद. कतरी याडीर उपकार छ. विषय लेर बादेम कूचु म. हा, हा, हा. करन. हा. विष्णू. वा. मुंडी तोडूच कलाग पण मन घात यावळोच भा. वा, वा, वा. एक मुंडी कारण मन कलागो. देख रे. अंग कतराको यातना भोगू लाग्याळो छ. वा रे वा, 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 वा. करता यो ब्रह्मदेवेन केरो, ब्रह्मदेवेन. केरो. वात कोडारी, वात कोडारी, याडा बोल। वात कोडारी। वात कोडारी। वात कोडारी आडा मोडारी। ई सांभळन बकेर भजन छे। छेनी महाराज। आहा। आपलो कामच छ। कामच छ। ओ घिसलडान देखन मारू छु म। वा, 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 वा। हव। हव या। सांभळन बकेर वातच छे। ओय बगाई मारे वाळी याडी। हव। वु भगवान कवडी बगाई खादी रे सेवालाल। अब टाइम जे होत नी महाराज। हा, सारदन बापडी काम कर कर आईच रे। उंदुरी चुक छे, सोयाबीन काढ काढ। हव, काही नकामी छेनी। करन। हा। विष्णु चक्रेती मुंडी तोडो, मुंडी। तोडो। चक्रेती मुंडी तोडो, पण मुंडी हेट कोनी पडरी, हेट कोनी। पडे रे। दाबे लाग विष्णून, दाबे। लागे। आंग आंग विष्णून लार लार मुंडी छ। बोल, बोल। आहा। ये मुंडी विष्णून दाब रे राम। वारे, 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 ये वारे। मुंडी विष्णून दाब रे राम। ए, आंग आंग विष्णून लार लार। ये मुंडी विष्णून दाब रे राम। ये मुंडी विष्णून दाब रे राम। विष्णून दाबरीच। दाबरीच महाराज। मार टाइम जेगो तो मन 1 मिनिट आंगड्या क। हा, हा। छ, छ, टाइम छ महाराज। हा, टाइम हा, छ। दाबरीच। दाबरीच। कोनी काई? धास धास विष्णू वेगो रे परेशान। वा, वा। बोला। आहा। बोला। कच्छऊ। बेटोचा। इंद्रे कन जान मांगरो शरण, हे जीवदान दे दे रे बा। ए मुंडी दाबी। वा। विष्णु। हा वा। केर कन गो? केर कन गो महाराज? इंद्रे कन गो, इंद्र दरबार छोडन फरार। दरबार छोडन धास गो। हाव। इंद्र दरबार छोडन फरार। फरार। वईवाळा, वईवाळा बापू जरा फरनी हमार सारू। सची एकडी। प्रत्येक लिस्टेम जास्त आरोच ना, हमारो डिपार्टमेंट कमी को आरोच महाराज। सची एकडी। हा। वर अप्सरा एकडी। अप्सरा एकडी महाराज। अमरपुरी एकडी। एकडी। कोनी काई? हव। ओतेती बर्मजारो शिवेरे कन। बोला। आहा। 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 बोला। ए कोईतरी छडावो मुंडीती मन। ए जीवदान दे दे रे भाऊ। मुंडीता। ए ई मुंडी। ई मुंडी दादी। होंडा कच्च क लागो। ओय। ई बगर लटारो कच्च क लागो। अरे ओ सांभा। मुंडे माईर जिबली छ कच, 32 दात छन, चाबन फेक दे केरेच महाराज। अर अर अर। मन? हव रे। अहय। आवडा मनक्यान चाबरे राजा। कोनी काई? हव। एक जाग। हा। अक्षय कुमार केमेलोच। काय केमेलोच महाराज? तुझे खा जाऊंगा, चिंगम समझा है क्या? क्या चिंगम समझा है क्या भाई खाने को? हव। पुष्पाराज है, झुकेगा नहीं साला। झुकेगा नहीं साला, पुष्पाराज। दिखाओ। हव। तू बारक्या सो। हमार महाराज गोतो पिक्चरे। हा, हा। काल परमच खिचन लायचा। कोनी काई? अब दुसरो रिलीज येरो पुष्पा 2। हमार गोविंद महाराजेरो। ओवडी, हा। ओवडी बॉम्बे मु गोविंदा पिक्चर गजा नाकोस। हा, हा, हा। एवढी विदर्भेम केवळावाळो गोविंदा विदर्भ गजा नाकोस। कॅप्टन गजा नाकोस। अब रेगो छु महाराष्ट्र गोविंदा। ई महाराष्ट्र गोविंदा कनपास जायनी महाराज। हमेन घर रेन सगळ चान्स छेनी। करण। हा, करण गळो बेसगो। अंग अंग भरम लार लार मुंडी छ। बोल, बोल। आहा। मोडे वेतानु ना दाबा रे रा। ई मुंडी दाबी। महादेव कशे प्रकारती मार्ग काढेवाळो छ। हा, हा। आणि ई मुंडी काई काई खाणो मांगेवाळ छ, कतरा युगे लगस मांगेवाळ छ। वाह, किये नी आंगेर महाराज, केज वाळ छ। ई मार पॉइंट रेगो। हा। रेगो अब। हा। दक्षेर यज्ञेर वात। वाह। सती आणि शिव। शिव। हा। कतरा जमाई को, म एक दी जमाईर नाम कुछ ज्यादा कोनी केवाळो। हा। पेलो सूर्या। पेलो सूर्या महाराज। पेलो? सूर्या 16 स्त्री दिने। वाह। दुसरो चांदा 27 वाह। स्त्री दिने। देख रे। दुसरो कश्यप, तिसरो। हा। आणि तिसरो महाराज। कश्यपेन कतरी दिने? हा। कतरी दिने? कश्यपेन? काय फोडलेन मर जाऊ काय रे भगवान? काय कर्या बापू, कत भळगे महाराज आपणे ये? हा। असो कश्यपेन दी, दिती आणि अदिती। वाह, दी। कश्यपेन दी। हा। दी आणि एक जाग होता मेले 13 उजी। 13। अब तमार तम लो वेटन। हा। करण। वाह। मार चान्स एक वाटत नी। येतो कोणती? कोणती पिसालेन हुबोज महाराज, चान्स चालूच। हा, तमार तम चाले। एक जा के संत भिको बडा। हा। के? हा। तम तिन्ही महाराज वर उत्तर दिने कोणती? कुणसो, कुणसो? धरती। हा, वो धरती काय वो? अरे, वो महाराज, धरती आकाशेर अंतर कतरा छ कोच। कुछ नाही, बातेम कसं नाही। मोठे मोठे महाराज बाकीचे नाही। हा, कोणी, कोणी। मार सर केल्यावर काय लागे? हा, हा, कोणी? उद्या केवाळच, केवाळच। चाले, चाले तो भजन चाले तो। उत्तर देज वाळच। एक वात सांभळो रे। हा, हा। सांभळो महाराज, सांभळो, शांत रो। हा। नजर को सांभळो तो खरी। हा। ए भिया, न को तो मारे चोटीन पकडन मन आता बांधो म जाऊन। के बिगर छोडेर छे बस। हा, हा, ठीक छ। वर बेरीज लागी है। हा। करण। हा। करण बा भजन को। काय कच महाराज? अरो डोकरार भजन लोन रे, तम विषयलार धास रे जो बडा। समी सांजे दी देखरो तमारो। एक भजन बापुरी बोलू छु। हा, बोलेर छ। राघू वडगो। हा, बोला। ओरो पिंजरो ठालो रगडगो। राघू वडगो, ओरो पिंजरो ठालो रगडगो रा। राघू वडगो। ओरो पिंजरो ठालो रगडगो रा। हा। इको बंद करून टाके। हा। केला? हा, केला, केला। गोरमाटी समजते कोरी कोर। गोरमाटीच। हा, हा। कोरी कोर। युट्यूब बी ओरोच छ, काय कोण, माईक बी ओरोच छ, करण माईक देरो कोनी, हा। राघू वडगो। ओरो पिंजरो ठालो रकाडगो रे। उद्या काय? राघू वडगो। तोता वडगो। ए खीराजी। दिलमेन आरो, ए नातो तोडगो। रघु वडगो। आहो, पंचपक्षी निरंजनेरो। निरंजनेरो महाराज। ई बापू। हा, देख, देख। खिराजी बापू। ई पक्षी निरंजनेरो र। हा, र रे र। अन आहा तत्व ये आंबराई माया रूपी आंबराई माताणी। ये माया रूपी आंबराई माई आंबळारो तो महाराज। कोनी काई? हव। आताणी बा। देख, देख। हा। कलावती बाई। इंदुती गाठ पडी। गाठ पडी, गाठ। इंदुती गाठ पडी। ये मृत्यु लोकमान गाठ पडी। वा रे वा, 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 वा। नातो जोडगो। जोडगो। ओरो पिंजरो ठालो। ठालो रकाडगो रे। कोनी काई? हव। वेगो काई? हा, अतरा बोलतो। एक जाग संत के। के? संत के। हा। क्या किया, क्या किया, क्या किया रे? हा, हा। क्या किया, क्या किया, क्या किया रे? तूने जीवन गवा दिया, क्या किया रे? जिसे पाना था उसको तो खो दिया रे। हाँ, जिसे पाना था उसको तो खो दिया रे। खो दिया, खो दिया, खो दिया रे। जिसे पाना था उसको तो खो दिया रे। ए, जिसे पाना था उसको तो खो दिया। करताई संत के भिया, करा रे बापानो। वाह। साधन हरीचे, जेनी करणीचे करू नका। जेणे बा चुकेल वा। यमाची यातना। हा, हा। ऐशिया साधना करा काही। करा काही। उ साधन करे काण बलायच आपणेन। हा। तिन्ही महाराज उ साधन करन जावाळ छा। जावाळ छा महाराज। बापून। हा। हमार हातेती। हा। हमार हातेती उच्च वाट लगावाचा जे सीधा देन। वा। देवाळ छा। हा। आणू दे लागोच सेवालाल तोन। ए! ए आणू दे लागोच तुका गुरु आणू दे लागोच। ए! गुरुदेव तोन आणू लागत रे हो रे। रंगे रसिया हो रे दिली रो बासी। हा, जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब। हा, हमार गोविंद महाराजेन भजने माई देणगी विठ्ठल थावरूर जाधव, इंदूर सामती 11 रुपया, भाऊसाहेब, काहीच? हा, उत्तम महाराज। भाऊसाहेब बाबूराव उत्तम महाराज केरवाडी। चव्हाण, इंदूर सामती 11 रुपया, राजूबाई जाधव, इंदूर सामती 11 रुपया, रोहिदास सुदाम पवार, इंदूर सामती 11 रुपया, साहेबरावबाई। भजन सांभळे। सांभळे महाराज, सांभळे। क्या? अरे क्या? महाराज, आचो धोरेच नी आपणेन। ये तो आपणेन वलटे भरून पाणी घाला के रे। आब झुडू मंगाळो रे, मंगाळो ठालो चकच। ओय संतोष वाईवाडीकर। हव। गोविंद महाराज। हा। तांडेम जको हानू जे खाई गदा, जे डरकारो कच, वा। येर कणगी तोड, ओर फाटक तोड, येरो तटा तोड, चमका चमकान बेजार, वागेरो खालडो पेर मेलो महाराज। हा, ई हा। वाघ काई कर? हा। रातळा खाली तुरीर फळी खाव। वा, तुरीर फळी खाव महाराज। ई वाघ। हा। केरी गावडीन हात लगायनी, केरी छेळीन हात लगायनी, केरी बळदेर हात लगायनी, खाली तुरीर फळी खाव, पाटाती। तुरी खावन लोकून चमकाव। चमकाव। अन खालडो जको वागेरो घाल मेलो महाराज। अब मार सरको दिमाग वाळो मनक्या। हाव। मार सरको। हा, हा। मातो लढाय वाघ। हा। ई तुरी खावाळो वाघ कुणसो? असो कुणसो वाघ छ क लागो? हव, तू एवढी चमकाव कर। बुडे ठाडे लोकून चमकाव कर। हा। एक दन असो घडो महाराज। शाबास। आयो हांगोळो। हा। ओ गधारो खालडो जको वागेरो तो वचकन पडगो न असो कुटे। हा। सारी खालडो निकळो तो छोडे कोनी गधान। करन? हा, वसो जमेनी। काई केगो रे, तू वांदर रो वांदर रे गोरा। काई केगो रे? तू वांदरेरो वांदर रेगो रे। कत चलेगो? गमागो आब लाभेनी। आब धुंडू लागच महाराज। आजो काई करूनी। हा। परत झालं जाय तो एवढी ठीक रे। तू बारक्या सो महाराज, आपलो टेज मत छोडतो जो, वर येतच हा नाचतो जो। दादा, तार पॉइंट कुचू घणदने नाचरोची तू। हाव। 2.5, हा, 10 लक्ष, हा, योजन किलोमीटर। वा। पृथ्वी आणि आकाशेर अतरा उंचाई आणि लंबाई छ। गुड, चालच। हा, देखलो महाराज। अन चूक जर येतो मोबाईल, हा, येन स्क्रीनशॉट मार मेले चोन होता। वा, होता महाराज। काई केगो रे? काई केगो रे? ए, विष्णु तोड नाको देखो वो मुंडीन। बोल, बोल। आहा। बोल पिल्ला। आहा। आहा। तोडच मुंडीन पण जपे लागो भेन। ए, काई केगो रे? काई केगो रे? वा, वा, वा। हा। हा। छ काई बराबर? छ काई महाराज बराबर? पुरावा। पुरावा छ। हाव, दकाळेन गोचिक पर गप्त करना के डिग्रिया। महाराज, तू चलेगो तो हमारा अन्न पाणी से बंद जाच। हा, ए भजने बाबत। हा। हमारो विठ्ठल खिराजी राठोड, हमारो गुरुबंधु सामती 101 रुपया। प्रल्हाद साहेबराव राठोड, ई मार गुरुबंधु सामती 101 रुपया। डोकरार भतीजो, इंदूर सामती 101 रुपया। हा। कोनी का? हा महाराज। ऐ। ऐ। काई छे? अरे आपण बेटे जनाती 250 कंती ऊपर कोणती गे महाराज, 300 तो घणे गे। ठाले छ कसं? हा, कनादच को भा। काई गाणं आचे लागरे का, ओडी डिपार्टमेंट चालू छ काई को? मार नाम सांभळ कोणती? हा, सांभळ गे महाराज, गोविंद महाराज। तमार वणा, तमार याडीन डोहाळो लागो जना। हाव। खारके टोपर खा देवी है। आणि हमार वणा, आपण हमार महाराजेर वणा। पण म यूट्यूब पे कुछ मार याडीन डोहाळा लागे जना काई खादीस माहित छ? काई खादी महाराज? राकेल पिदीस, राकेल। वसो चेताऊ महाराज छ काई कोई लुडव्याच। कती देखा जा याडियो। अंगार लगाऊच महाराज छ। हाव। आचे आचे पागल येतात लोक मारचे पाट्या। खरोज येतात महाराज, खरं वाच। काई केगो रे? काई केगो रे? ए नवरिया। ए विष्णु धाटो जारो देखो शिवे कन। ए बोल, बोल। आहा। आहा। बोल। आहा। आहा। एक वणा बचालेस मारो रे जीवन, ए गुनो वेगो रे। काई केगो रे? हा, एकणा बचा कलागो जीव। हा महाराज। अब महादेव। हा। सब देवन में देव बड़ा, शंकर भोले बाबा रे। हमार महाराजेर आवाज आब खुलो याडियो, आते ती आंग भजनेर मजा आहे। सब देवन में देव बड़ा। हा, हा। शंकर भोले बाबा रे। अरे वा, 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 हा, वा। बचा कलागो एकळा। हा। वा। एकळा। हा। बचा। बचा की। पच। हा। असं हमार महाराज श्री दी टीका महाराज रे। दी, दी। हा। दी महाराज रे महाराज। ये नाम लेरेच पण म नाम लुनी। आ लेर छेनी। बारक्या सुपण म अक्कलच। हा, वतरा माई मुंडे पाळीम जाहीर छे महाराज आपणे। यूट्यूब पे भजन जारे केरी नाम न लेणू मन। हा, न लेणू, न लेणू। काई उत्तम महाराज? हा, खरं वाच। हा। नाम न लेणू। हा। कोनी काई? वा। हा, एरी धोळे कोणती है मार? डाय मार मेरोजी महाराज। इंदुर सरीक दी र। हा। इंदुर डोकरी पडगी बीमार। बीमार पडगी। डोकरी र 70-80 वर्ष। 80 वर्षेर महाराज। काई करिया भाका लागो? हा, काई करिया? डोकरीन दवाखानेम ले जावा। हा, ले जावा। कोनी काई? हा। डोकरीन दवाखानो करा नाके। करा नाके। बारो बसार नाके। बसार नाके। आणि ये मातो चलाय। चलाय मातो। चाल। हा। डॉक्टर मेडिकल दिनोच का लागो डोकरी डॉक्टरे कन। वा। विचारा नावा। हा, हा। चले गे डॉक्टरे कन। चले गे। गोळी कशी देर समजगो। समजगो। एक बॉटल दिनो डॉक्टर। हा। ई बॉटल कला बेटा। हा। ए भिया। हा। ई बॉटल। देख। तीन वेळा हालायरो कलागो। अन परायरो। डोकरीन परायरो। डोकरीन परायरो। कतरी वेळा हालायरो? तीन वेळा महाराज। तीन वेळा हालायरो। हा। अन डोकरीन परायरो। वा। ये मेमरी वाळ। हाव, हाव। पक्को ध्यानेम लेल दे वात। लेल दे ध्यानेम। आ लाये घरे डोकरीन। लाये। डोकरी टाइम वेगो। वेगो। औषध गोळी देरो। सुरुवात वेगी। भिया कलागो, तू मुंडी सामती पकड। हा। म? टांगे सामुती पकडू छु। मन वाटो काय पुचडी सामती केची काय? कोनी रे। हा। टांगे सामुती। टांगे सामती पकडू छु। हा। डोकरीन तीन वेळा हेट उचो किदे। किदे महाराज, हेट ऊपर करेर सुरुवात, हलायेर। डोकरी अंग हाप हाप कर री। हाप हाप कर री महाराज, कसेन री है? कोनी का? तीन वेळा हला। तीन वेळा हेट उचो कर नाके। कर नाके। अन बादेम डोकरीन औषध परारे। परारे। औषध माई कत जावच? कत माई जाव, डोकरी चलेगी नी। अरे तोन काई केरो जको कोडरो कोन, तू ववडी पिसाई झल्ले गो तारो। हाव। उ मुंडी कलाग महादेव आंगळी चुटकीच। हा। महादेव पाणीम जपगोच न मुंडी उचोच। उचोच। तारो सत्यानाश जा तारो। वा। महादेव पाणीम छ। हा। अन मुंडी उचोच न हात कत छ? हात कत छ महाराज? काई के गोरा ए। काई के गोरा ए। ए महादेवा अन गोना बसर मुंडीन। बोला, बोला। काई चावा मुंडी पण शांत रेणू तोन। अरे मेरे भाई। वचन दे गोरा ए। काई के गोरे। शांत हो कलागो तू। शांत। तोन काई लागच का दुचू। हा। लागच को देन लगाडू चू। वा। पण विष्णूर पिचो छोड। गोविंद महाराज। हा। एक महाराज येतो। महाराज बकळे येतो म्हणजे आपणे सामोरो। हा, हा। महाराज एक राय पामण। शाबास। हा, दी बेटा, तीन बेटी। वा बाबा। पामण आवगे। आवगे। आयेर बादे। हा, हा। महाराज यार फुकट टरारी मारेर घणो शोक। मोठपण करेरो। मोठपण करेरो। हा बा। हा। पामण आवगे। आवगे पामण गोविंद। पामण बेसगे। बेसगे। और बादे। बेसेर बादे। हा, हा। महाराजेर घरेम छेई साकऱ्या। अरे वा। चहा पतीन। छेई। छेई। हा, हा। पण महाराज काय कच बेटा? औ। जो तो चहाला आप साकऱ्या लिया दुकाने पडती। शाबास। हा, बा, साकऱ्या लावूचू पण काई ले जाऊ? वा रे वा। ए, बेटा, आपल्याकडे घणी गाडीच। हा, टाटा सुमो ले जाऊ। टाटा सुमो ले जाऊ। इंडिका ले जाऊ। इंडिका ले जाऊ। कमांडर ले जाऊ। वा, कमरसडी ले जाऊ। फेकन मारेर वातेरच काही। हवा, महाराज। जो फेकन मार रे छे ना। हाव, देख नी गोविंद महाराज। हा, हा। ऊ कच बेटा, जोनी मरसडी झल्ले जो चाल जाच। वा, वा, वा। बेसगो अन जाणन ठालो पालो साकऱ्या लिया आधो किलो। शाबास। लियायो। हा, हा। लायेर बादे। चहा परा नाके। परा नाके चहा। चालो कला खेते। चालो खेते। वा। खेत दकाळे महाराज। हा। खेत दकाळन होटो लियाय। लियाय। पच काई कच आजी? औ। बा, अहो पामण कच। पान खायर हुसावगी बंधू। हा, पान खायर हुसावगी। हा, हा। जना काई कच? काई? बाबा, कुणसो पान लावू कलाव बा? कुणसो लावू, कलकत्ता लावू? हा। बाबा रत्ना लावू? वा, वा। मसाला पान लावू? हा, कुणसो लावू? हा, बेटा कला मसाला पान लिया। पान एकच। एकच पान। पण पलटी मारन। पलटी मार मारन केरे। अब देखे मोठपणेर। हा। आ पामण खाकून खेत देख दाखन निकळेर पीछे कदे। हा, हा। जना? हा। पच। हा। नवण करे वा। वा रे वा। बेटीन के। हा, हा। बेटा, वो बेटा कच, बेटा, तार बापेन बलान ला। हा, हा, बापेन बलान ला कला हम जारेचा। हम जारेचा। जना ई मोठपण्या कच बाबा। हा। कुणसे लारेर आळीर बापेन लावू? आदिवचार आळीवाळेन लावू? क आंगेर आळीवाळे बापेन लावू के लागो। कतराक बाप येते महाराज? अरे बाप एकच रच, पण चार चार बाप जमेनी। येती मेळ जमेनी। कती काही फेकायन जमेनी। फेकायन जमेनी महाराज। कारण हा। काही के गोरा ए। ए मना मना ना मुंडी बसारे जागे पर। बोल पिला, बोल, बोल। आहा। बाप वचन दच वोत। असो वेगो रे। वेगो रे। हा, वचन दो को लागो, वचन तमार काई खरो छे। हा वा, काई खरो छे? वचन दो। दो। विष्णु के जेर पिछो छोडू छु। हा, हा। पण मन 3.5 घट लोई। वा। कतरा घट? 3.5 घट। 3.5 घट लोई। वा। जर दिने मन। हा, हा। तो क लागो पिछो छोडू छु, नी तर येन म ठार करू। ठार करू छु। हा वा। कोनी काई? हा, हा। अब। हा। तू काई 3.5 घट लोई कत कत परावच कोये। वा, परायो। रात बाकी सनी। तो काई HP लेन जावच को? ऊज मेळ छे महाराज। कारण? हा। एक भजन याडी बापे काय बोलू छु। हा। एवढी मस्त देख दोई भाई। देख रे। बेटार। वा, बापेर। बेटा when बापेर तेरवी सुंदर प्रकारे की। घणो आछे प्रकारे करे महाराज। पण हमार एवढी। आपणे एवढी। हमार बेटा। हमार बेटा। आहा। याडियो खरवाच चुरमो सगट वेईनी। वा। हा। कधी कधी तेरवीरो नामो निशान छेनी। हाव रे। पण भाग्य छे बेट बेटा। हा। कारण बापेर बेटा जीवतापणे म याडी बापेन ठोकर। हाय। ए मर जाये पर फोटू न धोकर। ए बोला। कोण कोळ कोळ बाटी खराय रे। बेटा। कोण घुट घुट पाणी पराय रे। ए बेटा जीवतापणे म याडी बापेन ठोके। ए मर जाये पर फोटू न धोके। कोण कोळ कोळ बाटी खराय रे बेटा। कोण घुट घुट पाणी पराय रे। बेटा जीवतापणे म याडी बापेन ठोके। ठोक। हव। मर जाये पर फोटू न। फोटू न धोक। धोक। तोन कोळ कोळ बाटी खराई रे बेटा। तोन घुट घुट पाणी। घुट घुट पाणी पराई। कोण रे? या। कोण? ई बाप आणि याडी। याडी बाप रे। उपकार छ गोविंद महाराज, स्टेजेप जर चढन भजन बोल रहे तो याडी बापेर उपकार छ। छ, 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 छ। हमार महाराज घण सेवा करी याडी। हा, हा। मारो दादान, वो हमार, हा, केरवाडी वाले दादान आबो न अंगूर 1 किलो लादो। वा। एक एक खाई नी। चक यूज गल्लच। ऊ नाचाळो मार दादा। हाव, खरावन खावच आबोर उंबर छ। घोसेर घोस खाल, घोसेर। खाल, खाल, घोसेर घोस खाल महाराज। पण हमन खरावन। आपण कना खरावचा महाराज? कना? बत्तीसी ठाले वे जायचं ना बा। आहा। जसे खोनी, आब जाईनी न केवढी न खोनी। हाव रे, जमेनी। कोनी काई? खावच ना खराणो। अरे आब खराव। आब छ उंदुर वय खराव। ओन खारके खराव, ओन टोपरो खराव। सेब खराव, बरबड चाबन खाल। खारकेर बीजा फेकाय तो मन दुसरे नामी था करतो, बीजा सगळ गल जाव। आबई कस बॉडीचं देखणीवर। हव। पण बेटा जीवतापणे म याडी बापेन ठोके। कोळ कोळ बाटी खराय रे बेटा। तोन घुट घुट पाणी पराय रे। नव महिना नव दन पेटे म बगाई। बोला। नव नाडीरो तारो बोजा वठाई। बोल पिला, बोल। ओन दूधेरी धार पराई रे छोरा। ए, मर जाये पर तोन कोळ कोळ बाटी खराई रे बेटा। तोन घुट घुट पाणी पराय रे। नव महिना नव दन पेटे वगाई। पेटे वगाई। अन नव खंडीरो तारो बोजा। बोजा वटाई। कोण? याडी वटाई रे। याडी। उपकार फिटेनी याडीरो। कोनी काई? हवा। बाप। बाप। कच्चू। हालो। Loud sound system वाले, इकडे या जरा। हा। हा। बाप घराचा तो पाया। हा, हा। आई झाली से कळस। जेव्हा ढासळतो पाया, तेव्हा कोसळते घर तेव्हा, कोसळते घर. वतरा बी को? अरे. चार मग एक्स्ट्रा बोल दिन तो आम्हाला. बाप घराचा तो पाया. पाया. आई घराचा कळस. कळस. जेव्हा ढासळतो पाया, पाया. तेव्हा कोसळते घर. घर. आज आज हमार बापू चले गो. कतरा दुःख छ याडीन. करण बा. हाव. महाराजर पॉइंट रेगो तो मारे एक चीज आज मारी याडी के म्हणजे, बेटा. हा. जातो जो. जातो जो. पण लारा काही कचरो रकाडेर. रकाडेर छेई. काही करेरो? साफ करन आतो जो. साफ साफ करन आतो जो. हाव, हाव. महाराज को लागो, नऊ छोरी नाम रेगे, तीन छोरी नाम. हा. तिन्ही महाराज का. का? हानुच नी भिया? हा, हानुच, हानुच महाराज. हानुच. आपण सांभाळच रे चानी. हा, हा, ऊच, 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 ऊच. हा. पेलो एक वरुण. हा. वरुण एक रेगोस. वा. जे अब दक्ष राजार लोई लेन धाशाळोस. वा रे वा, वा, वा. दुसरो विश्वकर्मा. हा. विश्वकर्मान दी छोरी दिने, दी. दी छोरी दिनेस महाराज. वरुणेन एक, कतरी हेगी? तीन. तीन. ई रेगो मारो. हा. काम. वा. करण बा. हा. अशा प्रकारे ती रे. देख, देख. विषय काय रे? विषय याडी बापेरो रे. बेटा जीवतापणे म. हा. याडी बापेन ठोक. ठोक. कोनी काय? फोडून धोक. करण, हा. तारे कारण बेटा भोगी वनवास. वा. बोला. आहा. अकाल ढोलक्या. रात दन तारे सारू किती नवस. ए जप तपे मा ध्यान लगाई रे गोरा. ये मर जाए पर. तोन कोळ कोळ बाटी खराई रे बेटा. तोन घुट घुट पाणी पराई. ए तारे कारण भोगीस वनवास. आहा. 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 बोला. तारे सारू किती जपन तप. ए तारे सारू वेला भोगीस रे छोरा, ए जीवतापणे म याडी. ये मर जाए. तोन कोळ कोळ बाटी खराई रे बेटा. तोन घुट घुट पाणी पराई रे. हा. तम टाइम मार मत करो, म मार मत. हॅलो. टाइम कम करू छु. हाव, हाव. दादाचा आवाज कसा पण विषय चालीच्या अंग. आवाज कमी, वा. कमी जास्त कर वाले. कोनी काही? सारखा आवाज ठेवा जरा. हा. अरे, हम नहीं नादान, हमारी सूरत दिखती है। वा, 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 वा। हम नहीं नादान, हॅलो। हमारी, हॅलो। सूरत दिखती है। हा। वा। महाराज नादान छे, पिक्चरेम पण जामेलोच। अरे फुल समझाए क्या? हा, डायलॉग बी घणे आवच हमार महाराजेन। पुष्पाराज है। पुष्पाराज। फूल मत समझो। पुष्पाराज के केन खालडो हमारो कडारो छी तू। वा रे वा, पुष्पाराज। ये सुरते मत जाऊ नी। हव। ये रे माई जाऊ, ये रे। माई जाऊ, माई। अन अब पर्राव मुंडी लोई। हा। कारण एक भजन बोल बापुरो। काई कच? कोनी काई? हा। रागू वडगो, ओरो पिंजरो ठालो रगडगो। शाबास, तोता वडगो। आहो। सासी आज वडगोच। ओर पिंजरो ठालो रेगो। गोविंद महाराज। हा। चदरिया मेलीच रे। वा। झिणी रे, झिणी रे। चदरिया। ए चदरिया ओ रे। आहो, झिणी रे, झिणी रे। 3.5 हातेर चादर छ। मेली चादरिया। हव। चादरिया रे। राम रस पिदी र। कबीरदास के मेलोच। ई मार बापूर चादर चलेगी आज। आणि कबीरदास कोच। एके दोहाम पण को। को महाराज। काई को? हा। कबीरा रे कबीरा, कबीरा रे कबीरा। जब हम पैदा हुए, हमरो ये जगह से कुछ करनी ऐसी कर चलो, हमरो ये जगह से। रे। वा। कोनी काई? हा वा। हम हसे, हा, जग रोए। जग रोए। आज बापू हसतो चलेगोच रे। चलेगो, चलेगो। आणि ये तम हम सेन रवाडन बेटो आज मंडपेम। कोनी काई बा? अरे चलेगो। करन, हा, सगा सेण जमे मंडपेम रे हमारो। बेटी बेटा रोवा आंगणेम रे हमारो। ए भिया। ए सगा सेण जमे आंगणेम रे हमारो बाबू दिसेनी आंगणेम। नाती पोता रोवा आंगणेम रे हमारो। बोल, बोल। बाबू दिसेनी मंडपे मानेरा। अंधारेम फरतारी धोळी धोळी धोती बापू, धोळी धोळी धोती। ए खिराजी बापू। हा। कतेसी दिसे तारी कोमल मूरती बापू, कोमल मूरती। बोल, बोल, बोल। ए नाती पोता रोवा आंगणेम रे हमारो। बेटी बेटा रोवे आंगणेम रे हमारो। ए भिया। बाबू दिसेनी मंडपे मानेरा। आओ, पांडुरंग बेटा केरोच, विठ्ठल बेटा केरोच। केरोच रे। अंधारेम फरतारी धोळी धोळी धोती बापू, धोळी धोळी धोती। आहा। ए वा। बापूर धोळ सब धोती रे। धोळ सब धोती रे। हा। हा। कतेसी दिसाय तारी कोमल मूरती बापू, कोमल मूरती। अरे पिला। करन ये दोई छोरी सागर आणि मीरा, तारी बेटी रोवच ढावलेम रे हमारो। बेटी बेटा रोवे ढावलेम रे हमारो। बाप दिसेनी मंडपे मानेरा। रुपया आये को। हा। 500 लेन फररोच, कशेर रुपया केरोची? Zero budget. कोनी, कोनी, 500च। करन बा। हा, चिल्लर छे काई को, हा। वकतेरी। हा। सार रे कुण काटी रे। वकतेरी सार रे। आयो बलावणो, ये मेरो कुण तारी। आयो बलावणो, ये मेरो भाया तारी। आहो, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। एरे बादेम चान्स आये तो हमार माटी बोलेवाळो छ। हा, हमार गोविंद महाराजेन आयु देणगी। ओके। बाबू। बोल भिया, बोल। हो, हो, हो। पंडित। हा। सेवा भाया जन्मेन आयो। जन्मेन आयो महाराज। लकडीन पाना फुटगे, लकडीन। लकडीन, हा रे, लकडीन पाना फुटगे। जन्मेन आये तो लोक कटाळन धास जारे, भजन छोड देन। छोड देन धासरेच महाराज। असो भजन वेगोच आपण। कवडा सत छ वोरे माई। सुकी रुगळीन पाना फुटगो। हा बालेर महाराज हमारो साडी पेरोस। हाव महाराज। तू आप फेटिया पेर। कोनी, हाईनुच ना फक्त जेर जेर आपणे बदल कतरा जो केर छ, म बाबू उचापतीम जाऊनी। हा, जायनी हमार महाराज उचापतीम। मार सरळ सरळ कसो छ? हा, सरळ छ। प्रमाण देरो, शास्त्रीय आधारेती भजन बोलेरो। हाव। म माळकरी मनक्या छो, म विनाकारण कोनी, वैष्णव पंथेर मनक्या असं माळकरी छ हमार महाराज। करन भजन तो गाऊ रे बायारो नगारा। बोल भिया बोल। हो, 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 हो। सेवालाल महाराज जन्मेन आयो। जन्मेन आयो महाराज। वांजड़ी बाईन पाना फुटगे बापू। वाह, वांजड़ी बाई। बदल सेवा भायारे मा आपणेन अतरी बदल छ। करन आजी भजन को। लंगडो चालेन लगो, आंधळेन आकी आवगी। आवगी। देख महाराज। आवडी शक्ती सेवा आवडी ताकद छ भायाम। कोनी काई? मा भुरी पटार बाना मारी दी मा। भुरी पटार बाना मारी दी। भुरी पटार बाना मारी दी मा। भुरी पटार बाना मारी दी। ओ मा भुरी पटार बाना मारी दी मा। वारे, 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 वारे। ए भुरी पटार बाना मारी दी। भुरी पटार बाना मारी दी। भाई वाह, वाह। भुरी पटार बाना मारी दी। मारो होता भुली आई गाना गदारो। वारे वाह डोकरा, हकल। ए होता भुली आई गाना गदारो। भुरी पटार बाना मारी दी। हकल, हकल, हकल। दे दो, दे दो, ए साताणो भाई गाना गदारो, दे दो। एक, दो, तीन, चार, हाँ। ए दे दो, ए साताणो भाई गाना गदारो। आहा। ओ, मारे बापू रे हाथे रो गाना गदारो मारे। ए, वारे, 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 हिरी। ए बापू रे हाथे रो गाना गदारो। हो, हो, हो। ये गीतेन खुश वेताणी विठ्ठल खिराजी राठोड। वाह। इंदूर सामुती। वाह, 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 बारक्या बेटा भजनेन 101 रुपया भजनी मंडळीन। हा, हा। आणि महाराजेन 101 रुपया आवच। वाह, धन्यवाद। मा भुरी ए पटार बारा मारी देवा। संत के भिया। महाराज। एक नंबर। भजने रंगज लिया है हमारा महाराज। हाँ। वाह। हमारी खमारी खुलगी। हा, हा, हा। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। हा, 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 हा। मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। हा, बोला, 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 बोला। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कहा तानरे उस्ता मात्रा? हा। तानेर छेईचा। तानारी, तानारी। पंडित, हा। कुण मरगो? कुण जीवतो बाई। कोनी काई महाराज? हावा, हावा। मामा मरो कोनी मग कुण चलेगो, कुण रेगो बाई। शास्त्र कच, गीता कच, पोथी कच। हावा। मरो कोनी। उ जीवतो छ, भजन सामळरो सारा तेरो, पण ओर लायकीर भजन वेरे कोनी। वेरे कोनी। हावा। कोनी काई? हा। म जना को भजन तो गाऊं चू भायारो, नंगारा वाजो रे वाजो। वाजो रे वाजो। मामान जागृत जर करे तोर लायकीरो भजन वेई चाय। भजन वेई चाय। मामा मरो कोनी। जीवतोच। मामा फक्त आपण जसे कपडा जुने वे जावच नी। वाह। ये जुने कपडा फेक दाचा। फेक दाचा। नवे लियावचा। हा, हा। ओसे प्रकारे ती मामा छ। छ, छ। मामार जसे कर्म छ। वा रे वा। ओसे प्रकारे ती मन तो एक वाटच आश्वासन छ। हा, हा। की मामा पुनरपी जन्म मनक्यारो मळी चाय। मळी चाय, मळी चाय। सारू भजन छ महाराज। कोनी काई? भजन छ, भजन। करन। हा। कुण मरगो, कुण जीवतो बाई। वा रे, वा रे, वा रे। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण सोगो, कुण जागरो बाई। बोल, बोल, वा रे पिल्ला, बोल। कुण सोगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण सूतो, कुण जागरो बाई। वा रे, वा रे, वा रे, वा रे, बोल पिल्ला। हा। कुण सातो, कुण जागरो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। कुण बोलारो, कुण सामळो बाई। वा रे वा ढोलक्या, दबा। हा, हा। कुण बोलारो, कुण सामळो बाई। कुण मरगो, कुण जीवतो बाई। वा भाई वा। कुण मरगो, कुण जीवतो बाई। येरो विचार करणो लागे महाराज। हाव। कुण मरगो, कुण जीवतो। कुण जीवतो बाई। कुडी मरगी। हा। आत्मा अमर छ। अमर छ, अमर छ। संत के, ज्ञानेश्वर महाराज को। को पेली वही म। महाराज, मार भजन प्रमाणे ब्रज भन काई। आत्मा असे नाभिस्थानी। वा रे वा। पाकोळी त्याची अष्टपाकोळी का त्याची खेळणी। वा वा। ते घेई जे हिरोनी, योग बळे करोनिया। वा रे वा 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 वा। कोनी काई? हा वा। म नानक्या सोचू, लहानपण देगा देवा। मुगी साखरेचा रवा। कोनी काई? वा रे वा। करन के? हा। कुण नाचारो, कुण बेटो बाईया। वा रे, वा रे, वा रे, हट। कुण नाचारो, कुण देखारो बाईया। कुण देखारो बाईया। कुण नाचारो, कुण देखारो बाईया। कुण बोलारो, कुण सामळो बाईया। एक, दोन, तीन, चार, ही, ही। कुण बोलारो, कुण सामळो बाईया। कुण देखारो बाईया। कुण बोलारो, कुण देखारो बाईया। कुण बोलरो छ, कुण सामळरो छ महाराज? कुण सामळरो छ? पण तो ज्ञानेश्वर महाराज को। को। पुण्याची पावटी सरे। हा, हा। मग इंद्रपदाची उटी उतरे. वा रे वा महाराज, सार रातेर कत गोतो तू? मग सवेची येऊ लागती माघाऱ्या मृत्यू लोका. आचे आचे हिरा कचरेम पडेस महाराज, अन बाकीर बरकारेस। धन्य छ महाराज येन। नंबर 1 भजन बोलो। हा? खोळामा कुण वजायो नगारा रे, नरसी खोळामा। कुण वजायो नगारा रे, नरसी खोळामा। कुण वजायो नगारा रे, नरसी खोळामा। सेवा भाया वजायो नगारा रे, नरसी खोळामा। सेवा भाया वजायो नगारा रे, नरसी खोळामा। वजायो नगारा रे, नरसी खोळामा। वजायो नगारा रे, नरसी खोळामा। कुण बणायो शिरा रे, नरसी खोळामा। बोल बाई बोल। कुण बणायो शिरा रे, नरसी खोळामा। कुण बणायो नगारा रे, नरसी खोळामा। कुण बणायो नगारा रे, नरसी खोळामा। सेवा भाया बणायो शिरा रे, नरसी खोळामा। बोल बाई बोल। आयो शिरा रे, नरसी खोळामा। खोळामा। आयो नगारा रे, नरसी खोळामा। खोळामा। आयो नगारा रे, नरसी खोळामा। हो, हो, हो। आरती करेरच कच लोक कटाळा गे। अब लारती आपण कतराई अमृतेर पेला जरी पराय तो एकना नींद आयन लग्गी। ऊ सता नाकच। कोनी काई? हा, एक गीत बोलू छू, दमेती लू छू, हा? हा, दमेती ल। बाई ए जगदंबा याडी रे हाते कंगणी, बाई ए जगदंबा याडी रे हाते कंगणी। बाई ए जगदंबा याडी रे हाते कंगणी। बाई ए जगदंबा याडी रे हाते कंगणी। बाई ए सेवालालेरे घर बामणी। बाई ए सेवालालेरे घर बामणी। बाई ए सेवालालेरे घर बामणी। हाय, हाय। सेवालालेरे घर बामणी। हे बाई ए पुतळा याडी रे हाते कंगणी। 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 हे बाई ए धारासुरेमा आई बामणी। बोल, बोल। बाई ए धारासुरेमा आई बामणी। बाई ए धारासुरेमा आई बामणी। बाई ए धारासुरेमा आई बामणी। हो, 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 हो। पोवारारो सेवा भाया पोवाराती आजो। तारे नामेरो भजन बोला तारे हो राहे। पोवारारो राम राया पोवाराते आजो। आरती करो महाराज, आरती। आरती लो, आरती। आरती केर करेर साहेब, सेवा भायार करेर से काई? हा, सेवा भायार, सेवा भायार। सेवार कर, याडी जगदंबार कर। चल, चालेल, एक आरती ल। हा, लो, आरती लो, आरती लो। आरती सेवा भाया, याडी जगदंबा माया। घडी घडी करू वंदन, भाया रे द तारी छाया। आरती सेवा भाया, तारी कतनेरी काया। आरती ओवाळू छू, डोळे लगे रे छाया। आरती सेवा भाया। बुद्धी बलारीन भाया जन्म तू लीदो। सरसी खोळारे माई भक्ती देवीरी कीदो। आरती सेवा भाया, धारी कतनेरी काया। आरती ओवाळो छू, धूळी लगे रे छाया। आरती सेवा भाया। हो तिसरो तारो अवतार लीदो भीमा नायके घर। हे याडी तारी धर्मणी सेवा कीदो याडी बापेर। आरती सेवा भाया, तारी कतनेरी काया। बोल भिया, बोल। ओवाळो छू, धूळी लगे रे छाया। आरती सेवा भाया। हे अवतार शिवेरो मोटो, तारो नाम वेगो मोटो। दुरीरी जहाजेन डाये हातेती लोटो। आरती सेवा भाया, तारी कतनेरी काया। आरती ओवाळो छू, धूळी लगे रे छाया। आरती सेवा भाया। हे अवतार लेन आयो हरी, भाया रेगो ब्रह्मचारी। हे नरेरी बणायो नारी, कीर्ती वेगी जगेम भारी। आरती सेवा भाया, तारी कतनेरी काया। आरती ओवाळो छू, धूळी लगे रे छाया। आरती सेवा भाया। हो, जय देव, जय देव, जय राम राया, हो गुरु राम राया। आरती ओवाळू भावारती ओवाळू रे तारी छाया। जय देव, जय देव। जय देवा, जय देवा, जय राम राया, हो गुरु राम राया। आरती ओवाळू भावारती ओवाळू रे तारी छाया। जय देव, जय देव। हे सात पिढीम लीदो अवतार, पुतळा याडी परशुरामेरे घर। गोर बंजारारो कीदो उदार, तारे नामेरो वेगो जय जयकार। जय देव, जय देव, जय राम राया, हो गुरु राम राया। आरती ओवाळू भावारती ओवाळू रे तारी छाया। जय देव, जय देव। हे भक्ती दिनी तोन जगदंबा याडी, गंगा सागरेम चलायो गाडी। हम भक्त तार वेंडे अनाडी, आतानी भेट देजो घडी घडी। जय देव, जय देव, जय राम राया, हो गुरु राम राया। आरती ओवाळू भावारती ओवाळू रे तारी छाया। जय देव, जय देव। घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पायीन रूप तुझे। प्रेमे आलिंगीन आनंदे पूजीन, भावे ओवाळीन मने नामा। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे। राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे। लो महाराज की जय। जगदंबा।